हेलो जी, राम राम जी सारा ने। तो थारा वेलकम है मेरे नए व्लॉग में। और यो है सकरात का व्लॉग जो कि हम मनाण जावां थे। ये म्हारे बैग बुग पैक हो गए थे और कित जावां, कब जावां, वो थमने सारा व्लॉग में दिखेगा। मम्मी उड़ै रोटी बणावै थी, पापा रोटी खावै थे और मैं अपणा व्लॉग बणाऊँ थी। और सुबह सुबह हम लाग गए थे अपणे काम कै। और यो मन्नै सिम्या था एक सूट जो कि मन्नै सुबह सुबह देणा था, जिसकी वजह तै मैं रात नै होई दुखी। और सलवार अभी भी थोड़ी सी रहती थी तो मैं इसनै कंप्लीट करने चली गई थी। और मम्मी और पापा अपणी बात करते करते रोटी बणावैं थे, खावैं थे। फेर था अंकित भी खाण लाग गया था रोटी। मम्मी ने बणाए थे मेथी के परांठे और फेर यो सामान था जो कि मम्मी ने पैक करा था। इतणे में अंकित भी नहाण चला गया था कि मैं नहा के आऊँ हूँ। और मम्मी अपणे रुपये रुपये गिणै थी। मैं भी हो ली थी त्यार, बस नेल पेंट लगाणी रह गई थी तो मन्नै लगा ली थी नेल पेंट। नेल पेंट भी जरूरी है, थोड़ा सा बहुआं का लुक देणा पड़ै है। तो मैं हो गई थी आज बहुआं की तरह तैयार। तो इस मारे मैं हांसूं थी कि अंकित मेरी वीडियो बणावै है। व्लॉग बणाणा आप खातर जरूरी है, इसलिए। फेर मम्मी हो गई थी तैयार और अंकित ने काढ ली थी बाइक। मम्मी अपणे ताले तूले लगावै थी तो हम बाइक काढ के नै चाल पड़े थे इतणे जाडे के मां। और मखा चाल, तो मम्मी ने ठाया बैग और हम निकल लिए बाहर। इब म्हारी जाण की फुल फुल तैयारी हो गई थी और फेर हम बैठे बाइक पे जाडे के मां, लेकिन व्लॉग फेर भी मन्नै बणाया। तो फेर हम आड़े तै निकल लिए बाइक पे बैठकर, मम्मी ने डाकू की तरह मार लिया डाठा। यो था म्हारे गाँव, मतलब मेरे सासरे का भोले का मंदिर। यो था जोहड़, आड़े तै भी मन्नै छोटी सी क्लिप ले दी थी। रास्ते में आया पेट्रोल पंप और हमने घलवाया तेल, क्योंकि बिना तेल तो बाइक आगे जाणी कोना, तो तेल घलवाणा भी जरूरी था। तो हम बैठे बैठे, मैं बैठी थी और मम्मी उतर ली थी, क्योंकि उसके पैरां में ज्यादा पेन हो जावै। और फेर हम पुच्चे थे बहादुरगढ़। बहादुरगढ़ गए थे मौसी के घर पे, जिसनै कि हम माँ कह्या करां। और रितु या मेरी नणद है, माँ की, बड्डी माँ की छोरी। हाय गाइस, मैंने इनसे बोला। अरे, जाडे मां का बेटा न्यारा ही मजा है। अभी लगे थे, खा लेंगे सारे। हम पुच गए मार के बहादुरगढ़। या मेरी जिठाणी बड्डी और या माँ, या बड्डी माँ, या छोटी माँ। हम इनके जाडे में पुच गए, जड़ाए मर गए। अच्छा, यो भी लेस का माँ, यो सी लागे तो। दे में जाओ, किचन में ले ले। भाई, ठंडा पका नहीं भाई, बहुत खा। ये पैंट कुर्ते पे धरने हैं कहीं। मन में दे दे, दादी तो कौन पसंद ना होगा। ये मेरे बाबू की थी। नहीं, कोई नहीं। डब्बा तो मैंने काटे के ब्याह ना बात। वाह, वाह। मैंने बना दिया भाई मेरी माँ। कमाई में बरकत हो, बढ़िया सी नौकरी में लगाया, मस्त हो। भाई की ना कह। मेरे गाइस ने। व्लॉग आळा ने। यार किस्से ने ना कह। जेठ भी भाई साहब। ना तारना। बाधा पड़ गई है भाई। चलो आज उठा लगो नहीं, कम से कम के तो जिगरा मारे बार बार। कोई ना, मेरा देख ना, तो बड्डी है, तो। यू याद है मना बड़ा, बड़ा, बड़ा फील हो जाए। ताऊ, खाटू श्याम जाण का प्लान है के? खाटू श्याम चलो। फिर रुक जाऊं मैं, जा खाटू श्याम घुमा के लाते। ए भाई। है ना माँ? हाँ, मत भरिए ना, सांझ काड़े आ जाएगी मेरे। भर रखी है तो कई महीना की। जो बता दी, थोड़ा माँ घाट जाण की बताओ रे ना। फेर हम आड़े तै निकल लिए थे मना के नै बड्डी ताई अर के जाण खातर, वे भी बहादुरगढ़ में रहवै हैं, महावीर पार्क के पास। तो उड़े खातर हम निकल लिए बाइक पे बैठ के नै वापिस तै। फेर हम पुच गए थे बड्डी ताई अर के, और मखा ले इब तो बहादुरगढ़ में आ रहे तो साथ साथ इन्हें भी मना देवां। बड्डी ताई खावै थी रोटी आराम तै और मैं बणाऊँ थी व्लॉग। मखा पहले इसनै रोटी खा लेण दे और फेर मैं इसके मनाण की रस्म करके नै मखा ले माई तू व्लॉग बणा दे। यो बोलता बात कौन बोल भी का के यो? ना, ना। सासरा बना रहा, थारी जोड़ी पार तारा परमात्मा। नी हंसती खेलती रह भगवान, सुख शांति। रोकूं? हाँ। फेर हम आड़े तै मना के निकल लिए थे रोहतक खातर, क्योंकि रोहतक भी रहवै है एक हमारी छोटी मम्मी। म्हारे आड़े घणी माँ हो जावे है, कोई छोटी, कोई सास मम्मी, कोई मौसी माँ, कोई मतलब सारी मम्मी है, हम सब ने माँ ए कहा करे। तो हम छोटी मम्मी के लिए निकल लिए थे रोहतक। तो यो था रोहतक का रास्ता। देखो, सर्दी में बाइक पर हमने इतना सफ़र जो तय करा, जरूरी भी था क्योंकि सकरात आवे है एक बार। और फिर रास्ते में मम्मी के पैर दुखण लाग गए थे और हम उतरे और हमने तेल डलवाया। फिर इतने में हम पूंच गए थे रोहतक, वो भी मम्मी की दुकान पे। याड़े कादयान यो स्टोर के नाम ते है उसकी दुकान, सुखपुरा चौक पे, ठीक है। हम आड़े उतरे और उतर के ने गए मम्मी ते मिलण दुकान पे, क्योंकि वो दुकान पे बिजी रहा करे, इस मारे हम अड़े चले गए थे। तो हम चले गए थे अंदर, सासू मम्मी ने ठा लिया बैग। हमारी छोटी मम्मी बिजी है। फिर मम्मी बाइक पे है सा। तो ज्यादा तो लगेगा। मम्मी बाइक में बिजी है। और सासू माँ बैठा दी हमने काउंटर पर, मका माँ तू पंसारी का काम संभाल ले जाते ही, ठीक है। मका वा मम्मी तो सामान बेचे, छोटी मम्मी, और तू मका बैठ जा काउंटर पे। या देख लो, छोटी मम्मी अपने ग्राहकों के साथ बिजी हो गई है और बड़ी मम्मी बैठा दी हमने यहाँ पे। ना, इधर तावड़ा तोड़ा कुछ ना है। फिर हम पूंच गए थे घर पे दुकान पर तै चाय पाणी पीण खातर, क्योंकि फिर हमने घर ने भी जाणा था इस मारे। तो हम पूंचे घर पे और घर पे मैंने छोटी सी वीडियो बनाई और फिर इतने में याड़े टीवी चाला, फिर इतने मम्मी आ गई थी और म्हारा खाणा भी आ गया था। मम्मी, अंकित और मन्ने खाया खाणा। ये नु बोले, खाणा तो खा के जाणा पड़ेगा, फिर बाद में लेट हो जावे तो घर पे जाके कहाँ बनावे। इस मारे इनने खाणा तैयार कर दिया था, पकौड़े, चाय और रोटी, सब्जी सब कुछ बन गया था। फिर हम, या मेरी जेठानी है, जेठानी नहीं, या बाण है, क्योंकि हुड्डा गोत की है, छोटी मम्मी की बहू, तो इसने मेरी मम्मी मना दी थी कि ला ताई मैं भी मना दूँ, क्योंकि मेरी सासू मम्मी इसकी ताई लागे, इसने भी मना दी थी सकरात के ऊपर। तो फिर म्हारी आड़े ते चालण की तैयारी थी और आड़े ते निकल के ना हमने मिल गया घणा भुंडे आला जाम, क्योंकि रोहतक में जाम ना हो रात के टाइम, इसा तो हो नहीं सकता। अंधेरा हो गया था कति और हम फंस गए थे जाम में। और फिर हम पूंच गए थे मार्केट में। मार्केट में गए, मका ले मार्केट में जाकर थोड़ी सी शॉपिंग भी कर लेवां। इस मारे हम पूंचे मार्केट में अंधेरे अंधेरे में। और फिर हमने मम्मी ने भी ले गए थे आज, मका चाल माँ एक आधी बै तू भी जाया कर। और फिर करी थोड़ी सी शॉपिंग सूटां की, मका ले माँ सूटां की शॉपिंग कर लेवां हाँ। और चाल आज तू डिसाइड करवा दे कौन सा अच्छा है कौन सा नहीं। तो फिर हम पूंच गए थे सूटां की दुकान पे और याड़े ते सूट साट लेकर ने फिर सोची हमने चालण की तैयारी। आड़े हमने कई सारे सूट देखे और इबकी बार मैंने मम्मी के डिसाइड करे और सूट लिए। मम्मी ते भी दिखाई दुकान, मका माँ चाल तू भी एक आधी बै घूम आया कर मार्केट में। और फिर हो गया था कति अंधेरा और हम आड़े ते निकल लिए थे। और यो आ गया था गोछी गांव। गोछी गांव आए पाछे मैंने बना दी थी वीडियो ताकि मैं उन धोरे भेज सकूं। दिख गया? चलो। चलो, दिख तो गया माँ तने। ना दिखे तू गोछी ना पछाणे जो के करे। अच्छा। एक आँख की चुन्नी माँ का धुंधली धुंधली खुली है। सही है। मेरा घणा ज्यादा दिखा मेरे। देखो, अच्छी माणस दिखे, सब सो गए थे। फिर हम आ गए थे अपने घर। अंकित ने कर दी बाइक खड़ी और मम्मी बड़ गई थी भीतर। अंकित आते ही लग गया था फोन पे, क्योंकि इसका तो काम यो ही था। मैंने इस तै हाय बोली और थारे तै बाय बोली, क्योंकि व्लॉग मैं ख़त्म करने वाली थी, ठीक है। आज का हमारा व्लॉग यो ही था कि हम कित कित मनान खातर गए थे। फिर पापा ने बना दी थी चाय और हमने पी ली थी चाय। पर तू एक काम कर घर में। घर की पागी थी। घर की तो पागी। तीन बेर तो मैं बिना देखा हूँ, बोल नहीं कर। नहीं। भाया मम्मी के मकान गए थे, आती है अपनी की छोड़ में। मम्मी को काम करे। बहुत काम किया। बहुत काम करे यार। पातू पलट गया। सब टेक ले बैठूंगी जब ले। पा पलट गया, पा। ले सीता तीना पी हुई हो। पलटने की बात। दर्द पा ले लेंगे। ये तेरी बच्ची।